सुना भाभी हमार बात सुना। देखो मन छोट ना कर जाला। भैया कैसे नौकरी फौजी में बा ना कि नइखन छुट्टी मिली तबे वो आ सकत है, समझ गेलू ना। अगला साल से तो भैया इबे करियन, 3 साल के बाद तो फिर उनको छुट्टी बोला ही ना बाटे। ये बताई ना 3 साल हो गइल गइल उनकरा। तू चला माई बोलावत है आज सब कोई ओजे लेके करता। तू भैया के चला हम फोटो दिखाता नहीं, तू करिया मोबाइल में फोटो दिखाई। चल चला जा चल चल फोटो से आखिर कब तक हम उनकरा के हर साल भैया आज हम बस अबरी बारी भैया निकल 3 साल के छुट्टी, बस 3 साल के नौकरी बत्ते ओकर बाद बाप रे बाप सब काम कर ली हनी और हई बेरा हो गइल बाटे। आयो अभी तक ले अपन डेरा पर से आईनी ना हमरा के पानी पियावे खातिर के। बताओ मतलब मर्जी खातिर ना सब कुछ कइल जाला और रहबे ना करम तो फिर हम व्रत रखला से का फायदा। जितना कि उनकर ना सेरेही में कुल खेती बाड़ी से घोपड़ा सियार बिलार से प्यार होत ना हमसे प्यार ना हवे पता ना का करते रे मैं तैयार हो गए बड़े। तैयार के बात बटे सब दे तरी पानी पिए के टाइम हो गइल बटे। पापा भी नहीं खाना है कहां आइल बड़न उन्हें कहतन कि जितना उनकर बिलार सियार से प्यार बनाओ उतना मेहरारू से उनकर प्यार रही था का जल्दी बुला के लेके आव ना रे। भेज तन ठीक बा। बताओ पतोहियो ताकते बड़ी सा हमरे वजह से ठीक है भेज देता नहीं। एकदम भूख पियासन हमारा एकदम बुझाता कि जान चल जाई। अब हे उम्र में हमारा रह जाता टे लेकिन ना भूखती तो कहती सब पतोहियो ना कि देखा ना भूखली हवी। अब हमारा बर्दाऊ तो कैसे कैसे तो मर्जी के तो आदमी जीवतिया छठ भूख लेता टे का करी। इहो कहाँ बाड़ी से एकदम बोलत बोलत सच में कहत नहीं एकदम सने भाभी से बतिया नहीं क्यों नहीं चल मम्मी निकल गइल बना कि ना। हेलो हेलो गोला तनी भाभी खुश रही पति के गोड़ लागे के जाए तो पहले हमरे गोड़ लागत नहीं। चल कोनो बात नहीं खे। कुल तैयारी हो गइल तो लोग का तैयारी तो अरे अतना पकवान पकौले बन जाए कोनो मेथुए नहीं के जानी। हमनो का तो कुल को ले बनी जाए लेकिन पापा जी डेरा पर से अभी आइल नहीं अरे बुच्ची रहो सब पानी पी लेनी जा। ना हो अभी मम्मी जी बैठल बानी पापा जी के खोजत नहीं तो बताए जो बड़ जेठ हुए बानी अगर ना करब तो हमनी के का करे के तो कहनी हमें कि हमनी के तो सब लोग छते पे आ गइल बाटे। बस हम लोग 5 मिनट में निकले के बुच्ची का ने भेजत नहीं अबे कि जाके पापा जी के बोला ले। अब चल तनी मम्मी जी से बोलत नहीं ठीक ना। अब बड़ जेठ घर में भूखी ना तो हमनी के अच्छा ना लगी हो अभी ना। चलो ठीक हो भाभी तब रखा तनी है ठीक है बा रखी। आई ना खाने की बुच्ची जी के भेज दें कि पापा के बोला लिया मौस। अरे गइल तो ये ममता बा ये गने पापा जी रोज आ जानी आज के दिन ना पता ना का भइल बा जाना तो रहन कि आज लेकिन उनकरा ई नहीं के पता कि हम भूखल व्यंजन ली गलती तो हमारी में बाटे। इना के बता दें कुल तैयारी हम तबे से क के खोजत नहीं अपनी भौजी के फोन कर लनी तो कह दड़ी कि हमन के छते पे आ गेल बन जा कुल तैयारी क के। हां तो अब बताओ हई जाता टे तो जानवा में निकलन तब ना आदमी देख के पानी पिएला तहन लो तो करेलु जाता तहन लोग बतियाई जी मम्मी जी जल्दी से आए ठीक ना। बतियाए कब आवा जा जल्दी जल्दी बबुआ ने के बोलावा जा दिए जरा के बाटे बैठले बाड़ू जा। मतलब कहता ना लेट कर देले ना जन्ने कि आज करवा चौथ के व्रत रखले बानी तो बिना रौरा के कैसे होखी। करवा चौथ को हमके बतैलू है का। अब गलती तो ये बहुत लेट हो गल बा जन्नी। वो हमके तेरे के तरह नहीं है बरा हाँ गोड़ी बतौला से कि बाबा तारा घरवा त्योहार नहीं है का ए बार हनिया घूमत रह लेके आवत नहीं ठीक बटे मतलब ए बार त्योहार बा हमके बतैली है सुना जानले रहती का भगवान ये हमर घरवा चौथ के फल देता रह तू आए हम पूरा तैयारी करके देले बनी क्या हमारे पंती जी साहब वो अपना हाथ से हमरे के पानी पिए न मुनगरे के चलनी में देखा थी कहेला आदमी के पति के व्रत पति खातिर व्रत करे जाला त पति के लंबा उम्र तो देबा भगवान लेकिन हमनी के साथ का देबा। भाभी छोटकी भाभी ए छोटकी भाभी हाँ बुच्ची जी का करत हो
अरे तो तू काहे रो तड़ू का होल मान लगे फोटो बा ना भैया के छुट्टी ना मिलल त का करबो बोला तो हर एक साल तो हम फोटो से देख देख के पानी पिए नहीं बताई ना हाय तैयारी हम के करा खातिर हर एक साल सुना भाभी हमार बात सुना देखो मन छोट ना कर जाला भैया कैसे नौकरी फौजी में बा ना कि उ नइखन छुट्टी मिली तबे वो आ सकता ना समझ गेलू ना अगला साल से तो भैया इबे करियन 3 साल के बाद तो फिर उनको छुट्टी बोला ही ना बाटे ये बताई ना 3 साल हो गइल गइल हम उनकरा तू चलो माई बोलावत लिया आज सब कोई ओजे लेके करता तू भैया के चलो हम फोटो दिखाता नहीं तू करिया मोबाइल में फोटो दिखाई चलो चला जा चलो चलो फोटो से अगर कब तक हम उनकरा के हर साल भैया आ जाई हम बस अबरी बारी भैया निकल 3 साल के छुट्टी बस 3 साल के नौकरी बत्ते ओकर बाद उठे जी पानी हमके पिया ठीक बा खड़ा होखी पानी डांट हवा धो दी गिर ना जाबे तनी देखे दूरिया नहीं काजनी कहाँ रह गई हम बोल के आईनी हमी तो ऐसे रही अरे आई जी सीधा खड़ा होके देखी तो रहे में लौको तनी कि ना लौको तो नहीं ये खड़ा होके बबुआ खड़ा हो जा जा बाबूजी के खड़ा होके ठीक ऐसे हां ठीक से खड़ा करो गिरा दे ले आई पानी पिया या हमरा के बबू पानी ले लौरिया आ गिरा दे लस अच्छा ठीक एकरा सोझे खड़ा नहीं अरे के पियासन जान जाता हो जी ले जा ले का मरु आइल बाड़ू का रो तड़ू देखा दे बुचिया भैया अब नौकरी ऐसन बात का करबू वीडियो कॉल करैया भैया देखा लंग कर देखाई नहीं तर आइला है ना ठीक काम कर दे ना भाभी रो तड़ी गोड़ला तन जी ये मम्मी जी एने सीधा कर गाना आएगा हम तो अपना पिया जी के रूप में देखिले श्री राम के सीता बन के पूजिले रोज चरनिया माला जपी उनके नाम के सीता बन के पूजिले रोज चरनिया माला जपी उनके नाम के सुनी ना जी पानी पियाई ना तने औरी देख ले बते का जी कितना देखा तने चल हेल्प से करी एगो गाई ना तनी जी लौका तनी रुक जा भैया जा देखी जी हम ब्रश ए भैया के जाए के बा ऑर्डर पसंद है तो भाभी के पहले तनी देख ले हां दे दो लहो ठीक है देख लेनी वहाँ के तब बानी ना कि हमारा के पानी पिए के तब पड़ी अब हमारे अपने हाथ से दी हम जाता नहीं नहीं हो रहा माँ का कर बुझे ए मम्मी जी वो रहतन तो कितना अच्छा लगे सही बात बना अब छुट्टी नहीं के मिला तब का करबू वैसा नौकरी हवे तब अब हम का कर सकेनी चली ना अब आप मत उदास होखी अब गाना गाई ना एगो तनी मनी औरी काहे ना उदास हो ऐसे करो सीधा मुड़िया भारत कोई रखनी कोई गोसो मारे सखी तबे पवनी जाके दुल्हा दिलदार सखी बनल रहे हमार से नूरा सोहागे सखी बनल रहे हमार से नूरा सोहागे देखा में झाके लहो झा खेलल जाला तो देखले बड़ा नाखी बाबूजी के लख बुधिए रहेला ए जी जाय दिन अब पियास हां बुद्धि नहीं के पानी पियावो ना लौका तो इतने जा रसम करे बहु निभावा ना अब तो हो गइल रे हां जी तो पानी पियाई ना बड़ी तेज पियास लागल बाबूजी के पानी पियावेला कट एकदम ले लाई ना जी पानी बड़ी तेज पियास लागल बटे देखब जी मम्मी जी अरे रह दे हमू पियब रे ये पिया दी कुलरवा देलू लाल बटे बाप रे बाप अरे मर अरे बाप रे गोला को तो खुश रह कपार पर हाथ धो के आशीर्वाद दी खुश रह चली पानी और जान में जान आइल बाजी मम्मी जी पानी पी ली हला के बाद जाते टाइम आई बाजार है हम कट रात में जाते मैं नींद लगा तो सोते ढेर दे ठीक बा जाके जा चल जा खेत में तो घोपड़ और ये चढ़ दिए सब कुल ए मम्मी आई अब ठीक ना का बोले देखल जाऊ रोवत के गावत तो हम जाई। बरिस बरिस त्योहार के दिन का रोवत है गावत है समझाई ओकरा के हां खेते जा तू
अब काम नहीं करना ना आपका पानी पीने के काम में लगा रही। हाँ कि बड़ा चलनिया में साफ लोग होतला रे। नमस्ते प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ छुक गोड़ लागतनी। हम सोनी सुमन और ये अपन पूरा टीम बाटे। तनिषा जी से सुनी जा। नमस्कार प्रणाम, हम निशा कुमारी। जैसे कि देखने तीज त्योहार कोनो त्योहार होला तो पूरा परिवार संगे रहेला तो अच्छा लागेला। हमार पति तो विदेश में बड़न। तो देखी जा ये अपन पूरा टीम बाटे। यहाँ के बानी पूजा जी और यहाँ के बानी ममता जी और यहाँ के बानी देखी जा तो बाबा। तो हमने के वीडियो बना के ये संदेश रहा कि कोनो भी तीज पर्व होखेला तो अगर मर्द के व्रत बा, अगर मर्द नहीं के तो फिर अच्छा ना लगेला। तो अभी जैसे रोत लेते करते लेते ये सब ना करे के चाहिए, जहाँ जे बाटे देख के कर लेवे के चाहिए। तो ये रहो सबके वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करम जा, शेयर करम जा, कमेंट में बताएं जा कि करवा चौथ की वीडियो बनाने जा तो सबके कैसा लागल है। ये वीडियो से लेते हैं जब विदाई, अगला वीडियो में फिर मिल जाए, तब तक बाय बाय।